जीअं त मां काफ़ी वक़्त खां वठी हिकिड़ी जेका आहे त मां कमी महसूसु कयां थो त हिकिड़ी शइ जी उहा इहा आहे त माना सिंधी ॿोली में को बि माना माण्हू अहिड़ो न आहे जेको सिंधी ॿोली में असांखे लेक्चर ॾे, मोटिवेशनल को माण्हुनि खे लेक्चर ॾे। उन हवाले सां मां माना अॼु कोशिशि करे रहियो आहियां। नंढड़ी कोशिशि आहे मुंहिंजी, मां को वॾो दानेश्वर न आहियां, पर तव्हांजे लाइ हिकिड़ी नंढड़ी कोशिशि आहे सभिनी आम माण्हुनि जे लाइ। उहो इहो आहे त अॼु मां मौज़ू आहे डिज़ायर, माना जेका आहे ख़्वाहिश। सो ख़्वाहिशूं घणनि क़िस्मनि जूं थियनि थियूं। माना हिकिड़ी ख़्वाहिश इहा आहे, ख़्वाहिश माना माण्हू खे एनर्जी बि पैदा करे थी। ख़्वाहिश हिकिड़ी एनर्जी आहे जेका तव्हांजे रगुनि में दौड़े करे तव्हांखे कामयाबु करे सघे थी। मिसाल तौर ते माण्हू नंढे लाइ खां असांखे सम्झायो वेंदो आहे, बाबा तोखे छा थियणो आहे, बाबा मूंखे पायलट थियणो आहे, बाबा मूंखे आर्मी ऑफिसर थियणो आहे, मूंखे डॉक्टर थियणो आहे, मूंखे इंजीनियर थियणो आहे, मूंखे हे थियणो आहे, मूंखे सुठो अदीब थियणो आहे, राइटर थियणो आहे, साहबी थियणो आहे। माना दुनिया जे कंहिं बि शोबे में वञो, ॿार माना चवंदो ख़्वाहिशूं हूंदियूं आहिनि। माण्हू खे नंढे लाइ हिकिड़ियूं उमंगूं हूंदियूं आहिनि त मूंखे हे थियणो आहे। ॿियूं वरी ॿियूं डिज़ायर्स हूंदियूं आहिनि। हिकिड़ियूं डिज़ायर्स आहिनि डिस्ट्रक्टिव, ॿियूं हूंदियूं आहिनि डिज़ायर्स जेके हूंदियूं आहिनि कंस्ट्रक्टिव, जेके तव्हांखे तामीरी। हाणे हिकिड़ियूं जेके आहिनि तबाही वारियूं डिज़ायर्स आहिनि, माण्हुनि खे तबाही वारो नथो चवां, पर उहे हिकिड़ियूं डिज़ायर्स आहिनि, उहे बि ख़्वाहिशूं हूंदियूं आहिनि। मिसाल जे तौर ते हिकिड़ियूं अहिड़ियूं ख़्वाहिशूं आहिनि जेके असांखे माना ज़िंदगी में असुली हक़ीक़ी ख़्वाहिशुनि ते नथियूं पहुचणु ॾियनि। मिसाल जे तौर ते त उहे ख़्वाहिशूं कहिड़ियूं आहिनि जेके असांखे सही ख़्वाहिशुनि ते पहुचणु नथियूं ॾियनि, जेके सही असांजूं डिज़ायर्स आहिनि। माना जेके असां चाहियूं था, कुझु बणिजणु चाहिणो आहे, कुझु असांखे थियणो आहे, कुझु माना असांखे साइंटिस्ट थियणो आहे, असांखे राइटर थियणो आहे, असांखे अदीब थियणो आहे, असांखे दानेश्वर थियणो आहे, असांखे सुठो मोची थियणो आहे, सुठो हारी थियणो आहे, सुठो ज़मींदार थियणो आहे, कुझु बि थियणो आहे समाज में, जंहिं बि क़िस्म जो को थियणो आहे, कुझु थियणो आहे, उहे असांखे थियणु नथियूं ॾियनि। उहे कहिड़ियूं आहिनि असांजे में, उहे बि ख़्वाहिशूं आहिनि, उहे बि डिज़ायर्स आहिनि। उन्हनि खां असां ॿुधाईंदासीं। उहा पहिरीं कहिड़ी डिज़ायर आहे मां तव्हांखे ॿुधायां थो, उहा आहे सेक्स। लाज़मी आहे तव्हां माना लफ़्ज़ सेक्स ॿुधी हैरान थी विया हूंदो यार। सेक्स माना हिन सोसाइटी में सेक्स ते ॻाल्हाइणु माना हिकिड़ी बंदिश पियल आहे। समाज में माना सेक्स जी का ॻाल्हि करे सेक्स माना उहो गंदो थी वियो, को मसइलो कोन्हे। सेक्स में साइंसी नमूने सां असां उनजो तजियो कंदासीं, उनखे चीड़-फाड़ कंदासीं, उन एनालाइसिस कंदासीं। त असांजी जेका आहे त उहा अॼु जे हिन सोसाइटी सरमाएदारी वारी आहे, अहिड़ी जेका दौर लॻो पियो आहे, उन में शादियूं इंतिहाई देरि थियूं थियनि। अॻे त ख़ैरु माना शादियूं जवानी में नंढे लाइ थी वेंदियूं। अॼु माना हर माण्हू जे हिन ते माना तव्हांखे सेक्स में मज़ो आहे, ऐं उहा सेक्स इंसान जे नेचर में आहे, हिकिड़ो फितरी अमल आहे उहो। माना हिकिड़ो तव्हां सेक्स खां पोइ ते नथा थी सघो कॾहिं बि। उहा असांजी फितरती माना पियल ई असांजी शइ, उहा अंदरि जिस्म में, जीन में, उहे असांजा हार्मोनल चेंजिस आहिनि जेके असांजे जिस्म में अचनि थियूं। उनजे करे उहो चाहे औरत हुजे, उहो चाहे मर्द हुजे, जेको बि माण्हू नॉर्मल आहे उनखे सेक्शुअल जेके आहिनि अट्रैक्शन थींदी। पोइ छा थो थिए, असां वटि हिकिड़ा माण्हू आहिनि जेके सॼो ॾींहुं उन छोकिरियुनि सां फ़ोन ते ॻाल्हाइनि था, या माना उन्हनि सां उन सॼो ॾींहुं सेक्स जे कॾ, सॼो ॾींहुं छोकिरी जे कॾ, सॼो ॾींहुं महबूबा सवार ज़हन ते, उनजे पोयां इहा हिकिड़ी सेक्स आहे, इहा हिकिड़ी जिबलत आहे, इहा उन कोई डिज़ायर आहे। सॼो ॾींहुं माना सेक्स जे कॾ मोबाइल ते फिल्म्स ॾिसंदा, या उहो माना हिकिड़ो माण्हू पूरा न आहे, सॼो ॾींहुं ज़हन में उहा महबूबा, उहा माई, उहा औरत, उहा कॾहिं कॾहिं हिते असां वटि उहा माना या दुनिया में उहा छोकिरे जे हद ताईं बि थी वञे थी, माण्हू सॼो ॾींहुं उनजे पोयां आहे। त इहा हिकिड़ी माना हिकिड़ी डिज़ायर आहे। सॼो वक़्तु असां पंहिंजी एनर्जी जेका आहे त असांजा माण्हू, असां ख़ुदि माना काफ़ी माण्हू जेके आहिनि उन डिज़ायर जे करे उहे माना पंहिंजी सॼियूं एनर्जीज़ जेके असांखे कुझु बणिजणु चाहिनि पियूं, उहे उन डिज़ायर जे पोयां असांखे लॻी पियूं। लाज़मी आहे सेक्स में मज़ो आहे उहो ॻाल्हि। ॿी ॻाल्हि आहे असां में जेकॾहिं कंहिंखे सेक्स जो मामिलो न हूंदो त उन में मामिलो हूंदो नशे जो। मिसाल जे तौर ते त असां वटि हिकिड़ा मवाली लफ़्ज़ चवंदा आहिनि त बाबा जेको आहे सो इहो छा चवंदा आहिनि त माना ख़ुशी हुजे त बि जीअं शराब, जे ग़म हुजे त बि शराब, आवाज़ु शादी आहे त बि शराब हुजे, महबूब रुसी वियो आहे त बि शराब, ग़म हुजे त बि शराब हुजे, ख़ुशी हुजे त बि शराब। असुल में तव्हांखे पीअणो शराब ई आहे। उन लाइ सभु बहाना ॻोल्हणा पवनि था उनखे। ऐं तव्हां नशे में मज़ो आहे, तव्हां ॾिसो न केतिरी पाबंदी आहे, केतिरा अॼु पुलिस जा छापा आहिनि, छा बि आहे, कुझु बि थिए थो असुल खां वठी, के गंदो आहे, गंदगी आहे, पोइ बि माण्हू वापराइनि था, पोइ बि माना उहो करोड़नि रुपयनि जो नशो सेल थिए थो, शराब खपे थो, इहे भंगूं खपनि थियूं, चर्स खपनि था। नशे में मज़ो आहे, मज़ो न हुजे हा त इहे न खपनि हा, इहे विकिरो ई न थियनि हा। नशे में नुक़साननि जी पंहिंजी जाइ ते, पर नशे में हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो मज़ो आहे। उन जे करे असां चऊं था त बाबा नशो हिकिड़ो मज़ो बि आहे, पर ईअं न हुजे जो सॼो ॾींहुं सुबुह खां वठी माण्हू नशे जी कढ हुजे, घरां पैसा खणे, किथां पैसा खणे कमाए, जेको उहो नशे में सुबुह खां वठी शाम ताईं उन नशे जे पोयां हुजे, उन नशे जी चिंता हुजे, उनजी जेके कुझु थियण वारियूं हुयूं, जेके उनजे ज़हन में डिज़ायर्स हुयूं, उहे चुप थी वञनि, उहे सुम्ही पवनि, उहे सांत में अची वञनि। त उन जे लाइ माना हिकिड़ो वरी इहो मसइलो थो थिए।
त उनखे सॼो ॾींहुं सुबुह खां वठी शाम ताईं नशो बि हिकिड़ो ज़िंदगी में मज़ो त आहे, हुन में को शक न आहे, मज़ो आहे, इहो बि लाइफ जो हिकिड़ो हिसो आहे। माण्हू माना जॾहिं तरक़ी पसंदि सोच सां ॾिसे हरू भरू माना ईअं न पाए त नशो बि हिकिड़े क़िस्म जी सही आहे, माना हिकिड़ो मज़े वारो आहे, मज़ो आहे नशे में, हिन में को बि शक न आहे। पर सॼो ॾींहुं नशे जो हुजणु इहो मामिलो तव्हांखे कुझु समाज में बणिजणु सुठो थियणु न चाहींदो, तव्हांजी सक्सेस न चाहींदो, जेका तव्हांजी असुली हक़ीक़ी मंज़िल आहे, तव्हां कामयाबु न थींदो, सॼो ॾींहुं तव्हां नशे जे हिन चकर में। जेकॾहिं कंहिं माण्हू में इहे 2 शयूं न आहिनि त उहा 3 शइ वरी किन माण्हुनि में आहे, उहा आहे असां वटि निंड। माना हिकिड़ा माण्हू डिज़ायर आहे सॼो ॾींहुं यार थोरो सुर्त मां सुम्हां, सुबुह खां वठी शाम ताईं सुम्हण जी ॻणती, पर निंड कजे यार, निंड खे थोरो कमु कंदा यार निंड कया, अलाए माण्हू मां ॾिठा आहिनि माना पंहिंजी ज़िंदगी में, त उहे माना निंड, उनखे एॾी निंड जी ॻणती एॾी माना दुनिया आख़िर निंड ते एंड थींदी आहे, निंड लाइ दुनिया पैदा ई निंड लाइ थिया आहिनि, ॿियो मक़सदु ॿियो कमु ई न आहे, उहो निंड जी ॻणती हूंदा। घणी निंड ज़हर जे मिसल आहे, सॼो ॾींहुं माण्हू सुतो पियो हुजे, साइंस जी रिसर्च आहे, उहो ज़हन कमज़ोर थी वेंदो घणी निंड ते। 8 कलाक निंड ठीकु आहे, हिकिड़ी माना लिमिट आहे, पर जेके उन खां वधीक निंड थींदी त माण्हू मोॻो थी वेंदो, हिकिड़ो उहो माण्हू मोॻो थी वेंदो। हिकिड़ा माण्हू सॼो ॾींहुं निंड जे चकर में थोरो कमु कंदा आहे निंड, या उन्हनि जी जेके सॼियूं एनर्जीज़ आहिनि उहे निंड में माना मसरूफ़ थी थियनि, उहे सॼो उन्हनि जी जेका डिज़ायर्स, उहा निंड वारी डिज़ायर में हक़ीक़ी जेके डिज़ायर्स आहिनि, जेके कुझु थियणो आहे तव्हांखे, कुझु कामयाबु थियणो आहे, उन में तव्हांखे ख़तमु थी वञनि। जेका तव्हांजी निंड वारी डिज़ायर आहे, अहिड़े क़िस्म जी जेके नेगेटिव डिज़ायर्स आहिनि, जेका चोथीं डिज़ायर आहे, नेगेटिव मां नथो चवां, उनखे डिज़ायर्स आहिनि। जेका चोथीं 3 डिज़ायर आहे, उहा आहे फुड जी। हिकिड़ा माण्हू ऐं थुल्हा माण्हू माना सॼो ॾींहुं सुबुह खां वठी शाम ताईं, शादी में वेंदा त बि मानीअ करे वेंदा, कंहिंजी ख़ुशी में न वेंदा, सुबुह खां वठी शाम ताईं खाधे जी ॻोल्हा, माना ॿियो कमु ई न आहे उन्हनि खे, ॼण हिते पैदा ई माना उहो खाधे जे लाइ थिया आहिनि। साईं हाणे पुछो हुन खां, साईं तव्हां भला खाधो साईं, बसि जंहिं महिल हा यार वाह जा हिते पिज़ा खाधासीं, वाह जा बर्गर खाधासीं, वाह जी फलाणी शइ आहे, बसि हेॾो मज़ो, सुबुह खां फलाणे होटल जी साईं वाह जी माना चिकन कढ़ाई थी मिले, पिज़ा थो मिले, भॼो वरी होॾे भॼो, माना सुबुह खां वठी शाम ताईं हे सुजी विया, सॼायो माना खाधे में। जीअं बि माण्हूअ जो बुत सही न हूंदो, बॉडी सही न हूंदी, उन माण्हू जो कॾहिं बि दिमाग़ु सही कमु न कंदो। तव्हां न ठहंदो कॾहिं बि जंहिंजो बुत सही न हुजे, उन जो दिमाग़ु वर्किंग कंडीशन में सही तरह हुजे, ऐं सॼो ॾींहुं उनजी डिज़ायर आहे खाइणु पीअणु, हे माना सॼा अलाए कीअं थी विया, त बि माना उनखे खाइण वारी पिट नथी वञे, उनजो सुबुह खां वठी पुॼे कुझु थियणो आहे, कुझु कामयाबु थियणो आहे, उन होॾे ध्यानु ई नथो वञे, सुबुह खां वठी उहो मुंझल जो आहे, उनखे पाण खे बि ख़बर नथी पए त इहे मूंखे जेके डिज़ायर्स जेके आर्ज़ी मूं पैदा कयूं एतिरे हद ताईं, शिदत जी हद ताईं, उहो उन में सॼो ॾींहुं खाधे जी ॻणती आहे। 3 डिज़ायर इहा। चोथीं जेका हिकिड़ी, जेकॾहिं इहे कंहिंमें 3 माण्हू में न हूंदियूं, उहा चोथीं उन माण्हू में वरी किन में आहे, माना तव्हां ॾिसंदव त माना उहो सुबुह खां वठी शाम ताईं माना तव्हांखे हिकिड़ा माण्हू मिलंदा अहिड़ा, व्हाट्सअप खोली वेठा हूंदा या को वीडियो खोली वेठा हूंदा, सुबुह खां वठी शाम ताईं उन्हनि खे माना इहा ई शइ हूंदी, बाबा जेको आहे खिल जी फिल्म ॾिसी, इहे अली वाह वाह इहा फिल्म अथव, इहे क्लिप त ॿधे वेठा टक कढींदा, कमेडी ॾिसंदा, बाबा मञोसीं कमेडी खिलणु हिकिड़ो हाइपर टेंशन जो नेचुरल ट्रीटमेंट आहे, नेचुरल इलाजु आहे, कुदरती इलाजु आहे, फितरती इलाजु आहे, पर जेकॾहिं उहा कुदरती मेडिसिन आहे न, हाइपर टेंशन जी जेका खिलणु आहे उहा कुदरती मेडिसिन आहे, पर जेकॾहिं मेडिसिन बि हद खां वधी वञे त उहा पॉइज़न आहे। त जॾहिं तव्हां सॼो ॾींहुं वेठा खिलो, सॼो ॾींहुं कंहिं न कंहिं ॻाल्हि ते माना को न का क्लिप लाइ ही सॼो ॾींहुं सुबुह खां वठी शाम ताईं आहे खिलणु, असां बि सभु कोई माण्हू लाज़मी आहे खिलण जूं वीडियोज़ इहो ॾिसे थो, ॾिसणु घुरिजनि बि, पर सुबुह खां वठी शाम ताईं हुनखे मश्करीअ जी ॻणती, बोग टका ट्राजा बाजा आहे, इहो सॼो ॾींहुं इहे ॻाल्हियूं, पोइ माना सुबुह खां वठी शाम ताईं मक़सदु बणाए छॾनि जॾहिं ज़िंदगी जो खिलणु कमेडी, त मां सम्झां थो त इहा हिकिड़ी जेका आहे, इहा डिज़ायर बि जेका आहे त इहा डिस्ट्रक्टिव न, बल्कि इहा डिज़ायर जेके आहिनि सुबुह खां वठी शाम ताईं शिदत सां, इहे जेके आहिनि तव्हांखे हक़ीक़ी डिज़ायर में, जेका तव्हांजी हक़ीक़ी जेका ख़्वाहिश, जेका तव्हां कुझु थियणु चाहियो आहे, जेको तव्हांजो सक्सेसफुल वे आहे, जेको सक्सेसफुल तव्हांजी मंज़िल आहे, जिते तव्हां वञणु था चाहियो, उन जे लाइ इहे तव्हांजी राह में शिदत सां जेके इहे जेके तव्हांजे डिज़ायर्स आहिनि, जेके भई ॿुधायासीं, उहे तव्हांजे लाइ ख़तरनाक साबित थींदियूं। उन में हाणे आहे छा मामिलो, इहे जेकॾहिं 5 शयूं न हुजनि ज़िंदगी में, 4-5 शयूं, त मां सम्झां थो त इहा ज़िंदगी पोइ कम जी न आहे। इहे शयूं ज़रूरी आहिनि ऐं इंसान लाइ इहे ई मज़ो आहिनि, इहे ई ज़िंदगी में शयूं आहिनि त माण्हू आहे, न त पोइ ज़िंदगी बेरंग आहे हिकिड़ी। सवालु जेको असुलु मक़सदु आहे उहो इहो आहे त इन्हनि खे ऐं जेके हक़ीक़ी डिज़ायर्स आहिनि, जेके तव्हां कुझु थियणा हो, कुझु थियणु चाहियो था, कुझु सक्सेसफुल थियणु चाहियो था, इन्हनि खे बैलेंस कयो।
बराए महिरबानी हिन खे बैलेंस कयो। इहे हो शयूं बि हुजनि, निंड बि हुजे, नशो जे करे कयो था ठीकु आहे थोरे मिक़दार में, उहो सॼो ॾींहुं ज़हन ते इम्पॉर्टेंट न हुजे। माना उहो जेको आहे सुबुह खां वठी तव्हांजो मक़सदु न हुजे, उहा तव्हांजी डिज़ायर जेका हुजे उहा तव्हांजी एज़ अ पहिरीं तव्हांजो इम्पॉर्टेंट कमु हुजे। माना तव्हां पाण खे दर्दु ॾियणु सिखो, पोइ तव्हांखे वेहण में दर्दु अचे, कंहिं बि कम में तव्हां सुठे सही तरह सां कमु कंदो, उन में तव्हांखे दर्दु ईंदो, तकलीफ़ ईंदी, उहा तकलीफ़ बर्दाश्त कयो। उहा डिज़ायर हासिलु करण जे लाइ उहा तकलीफ़ बर्दाश्त कयो, तव्हां कामयाबु थींदव। इहे डिज़ायर खे, इन्हनि सभिनी शयुनि खे जेके तोखे ॿुधाया थी जेके, उन्हनि में ऐं जेके तव्हांजी असुली हक़ीक़ी डिज़ायर आहे कुझु थियण वारी, इन्हनि खे पाण में बैलेंस कयो। बराए महिरबानी इन्हनि खे बैलेंस जॾहिं तव्हां करे सिखी वियो, देन त यू विल बी सक्सेस, उन ॾींहुं तव्हां कामयाबु थी वेंदव। महिरबानी।